आज आम्ही वॉशेल पंचायतीन आयिल्ले आणि लोकांचो शिवोलच्या लोकांचो आणि वॉशेल पंचायतीतल्या लोकांचो डिमांड आशिल्लो की आमची झर आसा ती वाचोवची. सो आम्ही बायोडायवर्सिटी कमिटी आमच्या बरोबर बायोडायवर्सिटी कमिटीचे प्रेसिडेंट आसा विद्याधर आगरवाडेकर. तांचे कडेन जवळ जवळ 50 लोकांची 40-50 लोकांची सिग्नेचर घेऊन तांचे कडेन लेटर सबमीट केल्ले आसा आणि तांकां रिक्वेस्ट केल्ली आसा की ही जी आमची शिवोले वॉशेलची झर आसा ही सगळे लोक वापरतात आणि आम्ही सगळे लोक ते इमोशनली त्या झरीक अटॅच्ड आसा. ह्या झरीक अंडर बायोडायवर्सिटी रजिस्टर करची आणि तांच्यांनी श्री विद्याधर आगरवाडेकर आणि एक पॉझिटिव्ह आमकां रिस्पॉन्स दिल्लो आसा आणि आम्ही पंचायतीकूय रिक्वेस्ट करता की ती झर अंडर बायोडायवर्सिटी रजिस्टर करची.